हईली खाई। अभी मुँह नहीं खी धोले अभी खाली है। तरवा पियला से फुर्सत रही तब न खाए। पियला से आए आओ अब कहाँ चल देनी। अरे आव तनी हो मीटिंग के अब प्रेजेंटेड बाय आदि शक्ति फिल्म्स। बाबा ए बाबा बाबा रोवा कहाँ बानी देखी और भक्त आइल बा। बाबा ई कौन आ गइल जे बाबा बाबा कोइले बा। बाबा ए बाबा बहरी निकल के प्रगट होकी ना देखी कितना जरूरी बात बा। ई बिना कुछ कोइले जाई ना। रुको बोलो बालक तुम्हारी समस्या क्या है। आए बाबा बोले लगले कहाँ बानी जहाँ बानी और भक्त के समस्या सुनिए बाबा। सुनाओ बात। लागो लॉकडाउन से काम धंधा बन बा। रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। लागो लॉकडाउन से काम धंधा बन बा। रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। चिलम्बा खाली घटे 20 गो रुपया हो 20 गो रुपया हो जा सहैया ए गौरा के सोइया। सुनीला दुख सबे पड़ता रे पैया हो जा सहैया ए गौरा के सोइया। सुनीला दुख सबे पड़ता रे पैया। ई पूरा मंडली लेके आइल बा का ऐसे ना मानी। रुको हाय देख रे बाबा सुन ले ले ये बरा के व्यवस्था हो गईल। रोवा के सही नानू महादानी कहल जाला रोवा बानी महादानी। चलो सरे नमः पार्वती पतये हर हर महादेव। ली हई चाय पीली। पीली आए कहाँ जाए लगनी। अरे आवत तनी एगो जरूरी मीटिंग बा हो। हम जब खाए पिए के बात करतनी तो यहाँ के काज ने कहाँ चल जातनी। अब चाय ठंडा गई। बाबा बाबा मैं आ गया। आई दादा ई तो फेरा गइल। ई तो साफा पड़िका पाड़े हो गइल बा। रउआ तो हमार मजबूरी समझते न बानी है। रउआ तो ज्ञानी है प्लीज हेल्प मी बाबा। बोल तेरी इच्छा क्या है बालक। हाय सुनी लागत लाज बाकिया जब भी मजबूरी बाटे 10 रुपया घटत पियलो भी जरूरी बाटे। फिर कब मुहवा खोलब नहीं कहत खाली कसम दे दिए बाबा ना तो जान दे देबम। सुनी महादानी परान दे देबम। चुप कर बड़ा सा तनिक न के लिए के बोल। सुनी महादानी परान दे देबम। प्राण मत दो बच्चा ये लो। आए आज बाबा फिर कृपा बरसा देनी। हे देव के देव महादेव नाथों के नाथ भोलेनाथ। बाबा मैं आज आपका मंदिर बंद करता हूँ। बाबा बाबा मैं आ गया। रास्ते से जा रहा था सोचा आपसे मिलते जाऊं बाबा। अरे गणेश भगवान अरे पिताजी कहाँ हैं। अरे उनको बोलिए आज उनका भक्त अपने साथ फाइनेंसर लेके आया है। तनी दांग के बतावा ये बयान तो म्यूजिक दा। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला आइल बचेला हो आइल बचेला। प्रिंस प्रियदर्शी संगे अरविंद अकेला अरविंद अकेला हो अरविंद अकेला। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला सुजीत प्रियांशु संगे अरविंद अकेला। ली हल कुल ही कर जा कोई तो सूद समेत लौटाई। कर चोरी कहता जानी हमसे खिसियाई जी। कर चोरी कहता लागत हमर मैसेजवा बाबा तक नहीं पहुँचत। उ कहीं और बिजी बने। हैदान पेटी में डालो आ फिर कबो जरूरत पड़ी तो बाबा बोल ही बने हर हर महादेव।